एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। उपराज्यपाल होरें विश्व प्रसिद्ध डल झील, बुल्लर झील ते होर दुए पानी दे स्रोतें दे संरक्षण आस्तै नमियें काडें ते कारगर तरीके अपनाने पर जोर पाया। जम्मू कश्मीर लोक सेवा आयोग ने जेकेसीसीई 2018 दे नतीजें दी घोशणा कीती। प्रधानमंत्री होरें नमामि गंगे तैह्त मती सारी परियोजनाएं दी शुरुआत कीती। प्रधानमंत्री होरें करसानें गी भरोसा दोआया जे जामनी मुजब राई-बाई आह्ली पैदावार दे घट्टोघट्ट मदादी भाऽ दी व्यवस्था ते सरकारी खुशखरीद बरोबर जारी रौह्ग। ते पाकिस्तानी बलें संघर्ष विराम दी इक बारी परतियै खिलाफवर्जी कीती। खबरें दी तफसील कन्नै विकास शर्मा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें दुनिया दी मशहूर डल झील, बुल्लर झील ते पानी आह्ले होरनें स्रोतें दे बचाऽ ते संरक्षण लेई नमियें काडें ते असरदार उपाएं उप्पर जोर भरेआ ऐ। उ'नें अग्गें आखेआ जे असरदार ठोस कचरा प्रबंधन ना सिर्फ हाउस बोटें लेई कीता जाना चाहिदा, सगुआं पूरे श्रीनगर शैह्रै दी डल झील दे समग्र संरक्षण लेई होना लोड़चदा। उ'नें इस चाल्ली दियां कोशशां बुल्लर ते झेलम नदी लेई कीते जाने उप्पर बी जोर पाया ऐ, जेह्ड़ी आपूं चें जुड़ी दियां न। उपराज्यपाल होर डल झील दे पर्यावरण गी परतियै बहाल करने दी जरूरता बारै म्हत्तव आह्ले उपाएं उप्पर माहिरें दी कमेटी सीओई दी बैठक दी अध्यक्षता करा करदे हे। इस दौरान उपराज्यपाल होरें सीओई दे सुझाएं ते सफारशें दा स्वागत कीता ते आखेआ जे एह् सब्भै म्हत्तवपूर्ण सुझाऽ ते सफारशां झील गी परतियै बहाल करने लेई भविक्ख दियें कार्य योजनाएं च अहम भूमिका निभाङन। उपराज्यपाल हुंदे सलाहकार के के शर्मा होर कल यानी 1 अक्तूबर गी लोकें दियें समस्याएं गी सुनने ते उंदा हल कड्ढने आस्तै जम्मू दी करनाल रोड स्थित कन्वेंशन सेंटर च इक शिविर लोआङन। एह् शिविर दपैह्‌री 2 बजे थमां संझा 4 बजे तगर होग। प्रतिनिधि मंडलें ते व्यक्तिगत तौरा उप्पर जिनें लोकें पैह्ले सोआं अपने नांऽ दर्ज करोआए दे न, ओह् शर्मा हुंदे कन्नै मलाटी करी सकदे न। लोकें गी अपील कीती जंदी ऐ जे ओह् इस दौरान कोविड-19 सरबंधी दिशा निर्देश ते नियम व्यवस्था दी पूरी चाल्ली पालमा करन। जम्मू कश्मीर लोक सेवा कमीशन, जेकेपीएससी, ने कंबाइंड कंपीटेटिव एग्जाम, सीसीई, 2018 दे नतीजें दी घोशणा करी दित्ती ऐ। कमीशन ने अपनी इक खास मीटिंग लाई, जेह्दे च इंटरव्यू दौरान मजूद होए दे सब्भै मेदवारें दे नतीजें दी घोशणा दा फैसला होआ ते जम्मू कश्मीर लोक सेवा आयोग मुजब 70 मेदवारें गी योग्य घोशत कीता गेआ ऐ, जिंदे जम्मू ते श्रीनगर जीएमसी च मैडिकल इम्तिहान लैते जाङन। एह्दे लेई मैडिकल इम्तिहान दी तरीक दी बक्खरी घोशणा कीती जाग। आम प्रशासन मैह्कमे ने जम्मू कश्मीर लोक सेवा आयोग गी 70 असामियां पुर करने लेई 10 मई 2018 गी कंबाइंड कंपीटेटिव एग्जाम 2018 राहें प्रक्रिया गी अग्गें बधाने लेई आखेआ हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें करसानें गी भरोसा दोआया ऐ जे जामनी मुजब राई-बाई आह्ली पैदावार दे घट्टोघट्ट मदादी भाऽ दी व्यवस्था ते सरकारी खुशखरीद बरोबर जारी रौह्ग। ओह् कल नमामि गंगे मिशन तैह्त उत्तराखंड च छे बड्डियें परियोजनाएं दा उद्घाटन करने मगरा बोला करदे हे। प्रधानमंत्री होरें आखेआ जे बड्डे सुधार कीते गे न तां जे मुल्खै दे करसानें, कम्मगारें, नौजवानें ते महिलाएं गी बाअख्तियार बनाया जाई सकै। उ'नें श्रम ते राई-बाई दे क्षेत्र च कीते गेदे सुधारें खलाफ प्रदर्शन शुरू करने करी विरोधी पार्टियें दी नुक्ताचीनी कीती। विरोधी पार्टियें पर बड्डा तंज कसदे होई उ'नें आखेआ, उंदी राजनीति विरोध प्रदर्शनें दी मूल गल्लै पर गै टिकी दी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमामि गंगे मिशन तैह्त वीडियो कांफ्रेंसिंग राहें उत्तराखंड च छे बड्डे प्रोजेक्टें दा उद्घाटन कीता ऐ। इ'नें प्रोजेक्टें च 68 मिलियन लीटर हर रोज गंदे पानी गी साफ करने लेई एमएलडी सीवेज ट्रीटमेंट प्लांट दा निर्माण, जगजीतपुर च मजूदा 27 एमएलडी संयंत्रें दा दर्जा बधाने ते हरिद्वार च सराई थाह्‌र 18 एमएलडी संयंत्र दा निर्माण करना शामल ऐ। 68 एमएलडी जगजीतपुर प्रोजेक्ट, जिसी सार्वजनिक निजी सांझेदारी आह्ले सरिस्ते राहें मुकम्मल कीता गेआ ऐ, प्रधानमंत्री होरें एह्दा बी उद्घाटन कीता। उद्घाटनी समारोह गी संबोधित करदे होई श्री मोदी होरें आखेआ जे गंगा नदी अपने उत्तराखंड थमां निकलियै पश्चिमी बंगाल च गंगा सागर तगर जंदी ऐ, देसा दी अद्धी आबादी दी जरूरतें गी बी पूरा करदी ऐ, इस करी गंगा दी साफ सुथराई जरूरी ऐ। उ'नें आखेआ जे उंदी सरकार नमीं सोच ते नमें नजरिये कन्नै अगड़ा बधा करदी ऐ ते नमामि गंगे मिशन राहें गंगा दी सफाई गै एह्दी हद्द नेईं ऐ ते इसी मुल्खा च इक बड्डा ते व्यापक नदी संरक्षण प्रोग्राम बनाया गेआ ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे गंदे पानी गी गंगा च पौने थमां रोकने लेई केईं गंदे पानी गी साफ करने आह्ले संयंत्र लाए गेदे न, जेह्ड़े औने आह्ले 10 थमां 15 ब'रें दी जरूरतें गी पूरा करङन। सरकार ने मुल्खा च राई-बाई सरबंधी क्षेत्र च बदलाव आह्नने आस्तै ते करसानें दी आमदन गी दूना करने आस्तै सरबंधित 2020 आह्ले त्रै अधिनियमें गी लागू करी दित्ता ऐ। एह् अधिनियम न करसानें दी उपज ते बपार सरबंधी सुविधा प्रदान करने लेई अधिनियम, करसानें दे सशक्तिकरण ते संरक्षण लेई मूल्य आश्वासन सरबंधी अधिनियम ते जरूरी चीजें-बस्तें सरबंधी संशोधन अधिनियम। तारें आह्ले आकाशवाणी उप्पर प्रसारित मन की बात कार्यक्रम च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ हा जे एपीएमसी अधिनियम तैह्त सब्जियें ते फलें गी बाह्र रक्खने कन्नै करसान फायदा कि'यां लेई सकदे न। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना करदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। सूचना ते प्रसारण मंत्री प्रकाश जावड़ेकर होरें कल आखेआ जे राई-बाई दी पैदावार आह्ली मंडियें दियां कमेटियां, एपीएमसी, कम्म करै दियां न ते करसानें इ'नें मंडियें च अपनी पैदावार बेची सकदे न। विरोधी पार्टियें दे इस दोसे गी रद्द करदे होई जे करसान अपनी पैदावार घट्टोघट्ट मदादी भाऽ पर नेईं बेची सकदे हैन, मंत्री होरें आखेआ जे सरकारै अन्नदाने दियें बक्ख-बक्ख जिन्सें गितै घट्टोघट्ट मदादी भाएं दा ऐलान करी दित्ता ऐ। उनें मेद जाहिर कीती जे पंजाब ते हरियाणा दे सब्बै करसान मंडियें च जाङन ते अपनी कृषि पैदावार गी बेचङन। राई-बाई सरबंधी हाल च पास कीते गेदे बिलें गी लेइयै कांग्रेस दे विरोधी प्रदर्शनें बारै मंत्री होरें आखेआ जे कांग्रेस दा लोकें कन्नै संपर्क कटोई गेदा ऐ ते ओह् अपने वचनें वायदें गी बी पूरी चाल्ली बिसरी गेदी ऐ। उधमपुर दे जिला विकास आयुक्त होरें सड़क ते भवन निर्माण मैह्कमे आसेआ केंद्रीय सड़क कोष ते नाबार्ड तैह्त चलाए जा'रदे विकास कम्में दा जायजा लेआ। इस दौरान सरबंधत अफसरें चला'रदे विकास कम्में दा व्यापक ब्यौरा दित्ता। प्रोजेक्ट स्हाबै ठोस ते माली प्रगति दा जायजा लैंदे होई जिला विकास आयुक्त होरें पीडब्ल्यूडी मैह्कमे गी आखेआ जे ओह् कम्में दी रफ्तार गी तेज करन तां जे इ'नेंगी मित्थे गेदे समें अंदर सबूरा कीता जाई सकै। राजौरी जिला प्रशासन ने 3400 राजस्व कागज पत्रें गी जारी कीता ऐ, जेह्दे च जन अभियान आह्ली त्र'ऊं हफ्तें दी पुज्ज आह्ली अनोखी पैह्लकदमी दौरान 78% शकैतें ते 3145 डोमिसाइल सर्टिफिकेट दे कम्में गी नबेड़ेआ गेआ। जिले च जारी इस मते म्हत्तवै आह्ले जन अभियान प्रोग्राम तैह्त व्यक्तिगत तौर पर सेवाएं दे फायदे आह्ले इस कम्मै च सब्बै ब्लाकें च लोकें दी खरी मती दिलचस्पी दिक्खने गी लब्भा करदी ऐ। जिले च जन सुनवाई दे सत्र लग्गे, जेह्दे च प्रशासन ने बिजली विकास मैह्कमा, पीडब्ल्यूडी, प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना, समाज कल्याण विभाग ते होरनें कन्नै जुड़े दे 78% शकैतें दा नबेड़ा कीता। बकाया रौंह्दी शकैतें दा नबेड़ा अगले ब्लाक दिवस पर कीता जाग। एह्दे अलावा 56 श्रम कार्ड जारी कीते गे ते व्यक्ति आह्ली स्कीम तैह्त 200 दस्तावेजें गी बी नबेड़ेआ गेआ। इस दौरान पेंशन दे किश मामलें गी मंजूरी दित्ती गेई। आधार च अपने आपै गी दर्ज करोआने लेई खास मुहिम चलाई गेई। रामबन दे जिला विकास आयुक्त होरें सेना, पुलस, ट्रैफिक पुलस, राजस्व ते राजौरी सड़क सरबंधी भारतीय प्राधिकरण दे अफसरें कन्नै बैठक लाई ते जम्मू श्रीनगर राष्ट्रीय जरनैली सड़क उप्पर यातायात प्रबंधन बारै चर्चा कीती। आकाशवाणी जम्मू संवाददाता मूजब जिला विकास आयुक्त होरें जरनैली सड़क सरबंधी भारतीय प्राधिकरण ते निर्माण कम्मै च लग्गी दी होर दूइयें एजेंसियें गी आखेआ जे ओह् जरनैली सड़क गी च'ऊं गड्डियें दे इक्कै बेल्लै लंघने जोग बनाने आह्ले कम्मै दौरान मौजूदा सड़क दे रक्ख-रखाव गी यकीनी बनान तां जे ट्रैफिक च पौने आह्ले विघ्न गी रोकेआ जाई सकै। जिला विकास आयुक्त होरें सरबंधत धड़ें गी हिदायतां दित्तियां जे ओह् नेड़मा तालमेल बनाइयै कम्म करन तां जे ट्रैफिक प्रबंधन सरबंधी योजना दी खरी चाल्ली अमलावरी गी यकीनी बनाया जाई सकै। संघर्ष विराम दी इक बारी परतियै खिलाफवर्जी करदे होई पाकिस्तानी बलें राजौरी जिले दे सुंदरबनी सैक्टर आह्ली कब्जा रेखा कन्नै लगदे इलाके च कल संञा गोलीबारी कीती। राजौरी जिले च बन्ने पारा सोआं इक्कै दिनै च कीती गेदी एह् दूई खिलाफवर्जी ही। रक्षा जनसंपर्क अधिकारी कर्नल देवेंद्र आनंद मताबक पाकिस्तानी बलें राजौरी जिले दे सुंदरबनी सैक्टर आह्ली कब्जा रेखा पर कन्नै लगदे इलाकें च कल संञा पैह्ले लौह्के हथ्यारें कन्नै गोलीबारी कीती ते फ्ही मोर्टार दे गोले बी दागे। बन्ने पर तैनात भारतीय जवानें इस गोलीबारी दा बनकदा परता दित्ता। इस गोलीबारी च भारत आह्ली भेठा दा कुसै चाल्ली दे जानी जां फ्ही माली नुकसान दी कोई खबर नेईं ऐ। इत्थै दस्सना लाजमी ऐ जे पाकिस्तानी बलें आसेआ इस ब'रै अजें तगर कब्जा रेखा ते अंतर्राष्ट्रीय बन्ने पर 1849 बारी संघर्ष विराम दी खिलाफवर्जी कीती गेई। पाकिस्तानी बलें कल संञा पुंछ जिले दे कृष्णा घाटी सैक्टर आह्ली कब्जा रेखा पर बी संघर्ष विराम दी खिलाफवर्जी कीती ही। बन्ने पारा थमां कीती गेदी गोलीबारी संञा 5:15 बजे शुरू होई ते रातीं 11:30 तक जारी रेही। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै सुनी लैओ। उपराज्यपाल होरें विश्व प्रसिद्ध डल झील, बुल्लर झील ते होर दूए पानी दे स्रोतें दे संरक्षण आस्तै नमियें काडें ते कारगर तरीकाकार अपनाने उप्पर जोर पाया ऐ। जम्मू कश्मीर लोक सेवा आयोग ने JKCCE 2018 दे नतीजे दी घोशणा करी दित्ती ऐ। प्रधानमंत्री होरें नमामि गंगे तैह्त मती सारी परियोजनाएं दी शुरुआत कीती ते प्रधानमंत्री होरें करसानें गी भरोसा दोआया ऐ जे जामनी मुजब राई-बाई आह्ली पैदावार दे घट्टो-घट्ट मदादी भाऽ दी बवस्था ते सरकारी खुशखरीद बरोबर जारी रौह्ग। खबरें दे इस बुलेटन च बस इन्ना गै।